नमस्कार भाई लोग, यूपी बिहार चैनल में आप लोगन के स्वागत बा। जैसे कि आप सब जाना तानी, भोजपुरी से संबंधित अपने चैनल के माध्यम से आप लोगन के डेली बाय डेली कोनो ना कोनो खबर अपने चैनल के माध्यम से बतावत रहेनी। चलिए वीडियो को देर ना करें, सबसे पहले आप लोग हमारे चैनल के सब्सक्राइब कर ली। यूपी बिहार जी, यूपी बिहार के अगर आप लोग चैनल के सब्सक्राइब करता नहीं तो भोजपुरी से संबंधित फिल्म से लेके गाना के टेलर से लेके कौन गाना कब आयल बा, कौन फिल्म कब आयल बा, अपने चैनल के माध्यम से आप लोगन के डेली बाय डेली बतावे के हम कोशिश करी ले। तो चलिए वीडियो को स्टार्ट करी। आप उनके बता दी, प्रदीप पांडे उर्फ चिंटू पांडे जी के जो उनकी माई बाबूजी के आशीर्वाद फिल्म के बारे में आप लोगन के बतौले हैं। आप लोग टेलर भी देखनी, काफी ज्यादा अच्छा रहा टेलर। तो प्रदीप पांडे उर्फ चिंटू पांडे जी की फिल्म रिलीज होके वाला बा, माई बाबूजी के आशीर्वाद। छठ के बाद आप लोगन के सिनेमा घर में देखे और सुने के मिल जाए तो आप लोग जाएं, अपने अपने सिनेमा घर में जाएं, अपने नज़दीकी सिनेमा घर में जाएं और फिल्म देखें माई बाबूजी के आशीर्वाद। और आप लोग बताएं फिल्म कैसन बा कैसन ना बा, ताकि हम ऐसे ही आप लोगन के अच्छा अच्छा खबर बतावत रहें। और आप लोग हमारे चैनल के सब्सक्राइब करनी। यूपी बिहार जी, नमस्कार।